भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। आ रहे हैं बाबा, रुकिए, आ रहे हैं। बाबा बहुत तेज बारिश होने वाली है, थोड़ी देर विश्राम कर लीजिए, तब चले जाइएगा। प्रिया, जल्दी करो ना, ऑफिस जाने का लेट हो रहा है। हाँ, आ रही हूँ, आ रही हूँ। जॉनी, तुम जॉनी हो ना? तुम राकेश? हाँ, मैं राकेश। तुम क्या वेशभूषा बनाए हो? गेरुआ वस्त्र पहनकर जोगी का रूप धारण किए हो? मतलब समझे नहीं हम। राकेश, ये जो गेरुआ वस्त्र है ना, इसी में मेरा जीवन लिपट चुका है। ओहो, हम तुम्हारा बात नहीं समझ पा रहे हैं। आखिर तुम्हारी समस्या क्या हुई कि जो ये तुम्हें रूप धारण करना पड़ा? राकेश, आज मुझे बहुत खुशी हो रही है, जो मुझे कोई अपना मिला। आज मैं तुझे सारा कहानी बता रहा हूँ राकेश। माता पिता नहीं रहे राकेश मेरे, शादी हुआ पर औलाद नहीं। चलो मेरे साथ। बननी ललन खाती जोगिया, पापा बुलावे वाला के बा। बननी ललन खाती जोगिया, माई बुलावे वाला के बा। घरवा में सभे केहू बाटे, घरवा में सभे केहू बाटे, गोदिया में खेले वाला के बा। बननी ललन खाती जोगिया, पापा बुलावे वाला के बा। बननी ललन खाती जोगिया, माई बुलावे वाला के बा। करम के बात जवन बीता तावे साथ, केहू चले वाला नइखे हमर पकड़ी के हाथ। कहीं करम के बात जवन बीता तावे साथ, केहू चले वाला नइखे हमर पकड़ी के हाथ। बानिया बाहिज कर पाई नहीं कमावा, हथवा बटावे वाला के बा। बननी ललन खाती जोगिया, पापा बुलावे वाला के बा। बननी ललन खाती जोगिया, माई बुलावे वाला के बा। की सहमत हमार जीवन भइल सब बेकार, हमारा खातिर भइल चारों ओरिया अन्हार। फुटल की सहमत हमार जीवन भइल बा बेकार, हमारा खातिर भइल चारों ओरिया अन्हार।
बुलावे वाला के बा बननी ललन खाती जोगिया पापा बुलावे वाला के बा बननी ललन खाती जोगिया माई बुलावे वाला के बा।